बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 7 की आसान सिंधी में सबक ॾहूं यानी 10वां सबक टेलीफोन के बारे में पढ़ेंगे। तो शुरू करते हैं। हर बार की तरह इस बार भी सबक का बाकायदा आगाज़ हम बुलंद ख्वानी यानी रीडिंग से करेंगे। तो रीडिंग को गौर से सुनिएगा। लफ्ज़ टेलीफोन ॿिनि लफ़्ज़नि मां ठहियल आहे, टेली ऐं फ़ोन। टेली जी माना आहे परे ऐं फ़ोन जी माना आहे आवाज़। अहिड़ी तरह टेलीफोन जी माना आहे परे जो आवाज़। टेलीफोन हिकु अहिड़ी शइ आहे जंहिंजी मदद सां परे परे ताईं हिक ॿिए सां ॻाल्हाए सघिजे थो। हिन में रुगो हिक ॿिए जो मुंहुं कोन थो ॾिसजे, बाक़ी ॻाल्हि ॿोल अहिड़ी तरह थिए थी जीअं रूबरू ॻाल्हाइबो आहे। टेलीफोन सरकारी आफ़ीसनि, दुकाननि, कारख़ाननि, इस्पतालनि ऐं कारोबारी माण्हुनि जे घरनि ऐं बंगलनि में रखियल हूंदी आहे। टेलीफोन जो आवाज़ हिकु हंधां ॿिए हंधि ताईं तारनि ऐं बिजली जे वसीले रसे थो। टेलीफोन आफ़ीस ऐं एक्सचेंज बोर्ड हूंदो आहे जिते हर वक़्तु माण्हू वेठो हूंदो आहे, जंहिंखे ऑपरेटर चइबो आहे। वॾनि शहरनि में टेलीफोन जो सिधो सनूं सरिश्तो आहे। टेलीफोन में हिकु चक्री लॻल हूंदी आहे जंहिंखे डायल चइबो आहे। उन में 2 खां 9 ताईं अंग हूंदा आहिनि, जंहिं नंबर ते ॻाल्हाइणो हूंदो आहे। जितना पढ़ा गया अब इसका उर्दू तर्जमा हम कर लेते हैं। लफ्ज़ टेलीफोन ॿिनि लफ़्ज़नि मां ठहियल आहे, यानी लफ्ज़ टेलीफोन दो लफ्ज़ों से मिलकर बना है, टेली ऐं फ़ोन, यानी टेली और फ़ोन। टेली जी माना आहे परे ऐं फ़ोन जी माना आहे आवाज़, यानी टेली की मीनिंग है दूर और फ़ोन की मीनिंग है आवाज़। अहिड़ी तरह टेलीफोन जी माना आहे परे जो आवाज़, यानी इस तरह टेलीफोन के माना हैं दूर की आवाज़। टेलीफोन हिकु अहिड़ी शइ आहे जंहिंजी मदद सां परे परे ताईं हिक ॿिए सां ॻाल्हाए सघिजे थो, यानी टेलीफोन एक ऐसी चीज़ है कि जिसकी मदद से दूर दूर तक बात की जा सकती है एक दूसरे से। हिन में रुगो हिक ॿिए जो मुंहुं कोन थो ॾिसजे, बाक़ी ॻाल्हि ॿोल अहिड़ी तरह थिए थी जीअं रूबरू ॻाल्हाइबो आहे, यानी इसमें एक दूसरे का सिर्फ मुंह नहीं देख सकते, मगर बातचीत ऐसे होती है कि जैसे आमने सामने हम बात करते हैं। टेलीफोन सरकारी आफ़ीसनि, दुकाननि, कारख़ाननि, इस्पतालनि ऐं कारोबारी माण्हुनि जे घरनि ऐं बंगलनि में रखियल हूंदी आहे, यानी टेलीफोन सरकारी ऑफिसों, दुकानों, कारख़ानों, अस्पतालों और कारोबारी लोगों के घरों और बंगलों में रखा हुआ होता है। टेलीफोन जो आवाज़ हिकु हंधां ॿिए हंधि ताईं तारनि ऐं बिजली जे वसीले रसे थो, यानी टेलीफोन की आवाज़ एक जगह से दूसरी जगह तक या एक मकाम से दूसरे मकाम तक तारों और बिजली के ज़रिए से पहुंचता है। टेलीफोन ऑफिस ऐं एक्सचेंज बोर्ड हूंदो आहे, यानी टेलीफोन ऑफिस और एक्सचेंज बोर्ड होता है जिते हर वक़्तु माण्हू वेठो हूंदो आहे जंहिंखे ऑपरेटर चइबो आहे, यानी जहाँ हर वक़्त एक आदमी बैठा रहता है जिसको ऑपरेटर कहा जाता है। वॾनि शहरनि में टेलीफोन जो सिधो सनूं सरिश्तो आहे, यानी बड़े शहरों में टेलीफोन का बराह रास्त यानी डायरेक्ट सिस्टम है। टेलीफोन में हिकु चक्री लॻल हूंदी आहे जंहिंखे डायल चइबो आहे, यानी टेलीफोन में एक चक्री लगी हुई होती है जिसको डायल कहा जाता है, यानी नंबर्स वग़ैरह। उन में 2 खां 9 ताईं अंग हूंदा आहिनि जंहिं नंबर ते ॻाल्हाइणो हूंदो आहे, यानी उसमें 0 से 9 तक नंबर होते हैं जिस नंबर से बात करनी हो। उन नंबर जे मूजिबि डायल फिरायो त घुर्बल नंबर ते घंटी वॼंदी, उते वेठल माण्हू रिसीवर खणंदो त ॻाल्हि ॿोल थी सघंदी। ٽيليفون اليگزينڊر گراهم بيل نالي هڪ سائنسدان ايجاد ڪئي هئي. سچ ته ٽيليفون ايجاد ڪرڻ واري هيء مشين ٺاهي ماڻهن لاء وڏو سک ڪري ڇڏيو آهي. هاڻي ته ريڊيائي لهرن وسيلي ٽيليفون جي آواز کي هڪ هنڌ کان ٻئي هنڌ تائين رسايو پيو وڃي، انهيء مشين کي وائرليس چئبو آهي. انسان اڳتي وڌندي موبائل فون به تيار ڪري ورتي آهي، جنهن کي کيسي ۾ کڻي هر هنڌ استعمال ڪري سگهجي ٿي. هر انسان جو فرض آهي ته الله تعاليٰ جي طرفان مليل لياقتن کي انسان ذات جي ڀلي ۽ خدمت ۾ صرف ڪري. جتنا پڙها گيا اب اس کا بهي اردو ترجمه ڪر ليتي هين. ان نمبر جي موجب ڊائل ڦيرايو ته گهربل نمبر تي گهنٽي وڄندي، اتي ويٺل ماڻهو رسيور کڻندو ته ڳالهه ٻولهه ٿي سگهندي. يعني اس نمبر کے مطابق ڈائل گھمایا جاتا ہے تو مطلوبہ نمبر پر گھنٹی بجتی ہے، وہاں بیٹھا ہوا آدمی جسے ریسیور کہا جاتا ہے وہ اٹھائے گا تو پھر بات چیت ہو سکے گي. ٽيليفون اليگزينڊر گراهم بيل نالي هڪ سائنسدان ايجاد ڪئي هئي. يعني ٽيليفون گراهم بيل نامي ايڪ سائنسدان ني ايجاد ڪي ٿي. سچ ته ٽيليفون ايجاد ڪرڻ واري هيء مشين ٺاهي ماڻهن لاء وڏو سک ڪري ڇڏيو آهي. يعني سچ تو يه هي ڪه ٽيليفون ايجاد ڪرني والي شخص ني يه آله بنا ڪر لوگون ڪو بڙي آساني بهم پهچائي هي. هاڻي ته ريڊيائي لهرن وسيلي ٽيليفون جي آواز کي هڪ هنڌ کان ٻئي هنڌ تائين رسايو پيو وڃي. يعني اب تو ريڊيائي لهرون ڪي ذريعي ٽيليفون ڪي آواز ڪو ايڪ جگه سي دوسري جگه پهچايا جا رها هي. انهيء مشين کي وائرليس چئبو آهي يعني اس مشين ڪو وائرليس ڪها جاتا هي. انسان اڳتي وڌندي موبائل فون به تيار ڪري ورتي آهي يعني انسان ني آگي چل ڪر ترقي ڪرتي ڪرتي اب تو موبائل فون به تيار ڪر ليا هي جنهن کي کيسي ۾ کڻي هر هنڌ استعمال ڪري سگهجي ٿي يعني جس ڪو جيب ۾ رک ڪر هر جگه استعمال ڪيا جا سڪتا هي. هر انسان جو فرض آهي ته الله تعاليٰ جي طرفان مليل لياقتن کي انسان ذات جي ڀلي ۽ خدمت ۾ صرف ڪري. يعني هر انسان کا فرض هي ڪه الله تعاليٰ ڪي طرف سي ملي هوئي صلاحيتون ڪو انسان ڪي ڀلائي اور خدمت ۾ صرف ڪري يعني خرچ ڪري. اس سبق کا خلاصہ یہ ہے کہ اس سبق میں ٹیلی فون کے متعلق اہم معلومات دی گئی ہیں۔ ٹیلی فون ایک ایسا آلہ ہے جس کی مدد سے آدمی ایک دوسرے سے دور دور تک بات کر سکتے ہیں۔ ٹیلی فون کی آواز بجلی اور تاروں کے ذریعے پہنچتی ہے۔ اس کا ایک آفس ہوتا ہے جس میں ایکسچینج بورڈ ہوتا ہے۔ اس کے پاس ہر وقت ایک آدمی بیٹھا رہتا ہے جس کو آپریٹر کہتے ہیں۔ بڑے شہروں میں براہ راست یہ سسٹم ہے۔ اس میں ایک ڈائل بھی ہوتا ہے جس پر 0 سے 9 تک نمبر ہوتے ہیں اور ان نمبروں کے ذریعے مطلوبہ نمبر ملایا جاتا ہے اور بات کی جاتی ہے۔ ٹیلی فون سب سے پہلے الیگزینڈر گراہم بیل نامی سائنسدان نے ایجاد کیا تھا اور اس سبق میں یہی بتایا گیا ہے کہ اس سائنسدان نے یہ ٹیلی فون ایجاد کر کے لوگوں کو بڑی آسانی فراہم کی ہے۔ اور آخر میں اس سبق میں یہی بتایا گیا کہ انسان کا فرض ہے کہ اللہ تعالیٰ کی طرف سے جو بھی اسے صلاحیتیں ملی ہیں وہ انسان کی خدمتوں میں اور انسان کی بھلائیوں کے لیے وہ اسے خرچ کرے۔ مجھے امید ہے کہ سبق ڈہوں یعنی 10واں سبق ٹیلی فون کے بارے میں تمام اسٹوڈنٹس کو آسانی سے سمجھ آ گیا ہوگا۔ اب انشاءاللہ آپ سے نیکسٹ لیکچر اور نیکسٹ ویڈیو میں ملاقات ہوگی۔ تب تک کے لیے السلام علیکم ورحمۃ۔